कौन है यार जा ना कौन भाई दीदी भाई माड़ा होछन जा पड़े दीदी भाई माड़ा होछन हां सेठ माड़ा होछन तो बेट बसी जा ई बाजे लोक हम धन्य कहबो सला लोक को सेठ माड़ा होछन एठ बसी अरे कौन है जा भाई तुम 3 घंटा है माड़ कहीं छोड़ मत तुम आइलो यही मत आगवा मत कौन भाई आइलो बता कौन तो भाई काली हमर चकुली पिठा आ चिकन हेतला कलिजाटा मु निहाती खाइबा कथा हां मु बड़ पुओ देतु खाइबा बड़ पुओ मु खाइबिनी मु कलिजाटा मो भागनु ए बड़ पुओ रहले खाइ दबो सेठ जुको हम घरे झगड़ा हला दि जण रे आमे से कलिजाटा खाइदला अडु मु रागी गली आ जल्दी बसी अच्छा धीरे पुआ भाई एमती रक्त हल्ला वाला से मारी मु ता कोन करी तू बिरले मोर माइला पर भी मोर एमती राग होइबा मु भी उठु तली हौ एतर ला आउ माडा हबानी आस भाई हम आउ दीटा बोल रानी कसी कर खाइबा चला ये बागो सुना मते मना कला मु मानिलेनी किंतु न एठिक आसीबार मु दोष पाइली आ ये बा ये बागो ये बा हां ये बा ये बा अरे भाई ये भलिया घटना हबो बोली तुके कहना था तो आगुरु मु मना करथिले परा देखनु मो अवस्था कोन होई जी भाई हौ जहाँ तो हला चलो मेडिकल सामने आउदी भाई मारो